أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحیم सूरह सबा मक्किया, इसमें 6 रुकू 54 आयात हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द व लहुल हम्दु फिल आखिरह व हुवल हकीमुल खबीर यअलमु मा यलिजु फिल अर्दि व मा यखरुजु मिन्हा व मा यंज़िलु मिनस समाइ व मा यअरुजु फीहा व हुवर रहीमुल गफूर वक़ाल अल्लज़ीना कफ़रू ला तअतीना अस्साअह कुल बला वरब्बी लतअतियन्नकुम आलिमुल गैब ला यअज़ुबु अन्हु मिस्क़ालु ज़र्रतिन फिस समावाति वला ला यअज़ुबु अन्हु मिस्क़ालु ज़र्रतिन फिस समावाति वला फिल अर्द वला असग़रु मिन ज़ालिका वला अकबर इल्ला फी किताबिन मुबीन लियजज़िय अल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति लहुम मग़फ़िरतुन व रिज़्क़ुन करीम वल्लज़ीना सअव फी आयातिना मुआजिज़ीन उलाइका लहुम अज़ाबुम मिन रिज्ज़िन अलीम वयरा अल्लज़ीना ऊतुल इल्म अल्लज़ी उन्ज़िला इलैका मिन रब्बिका हुवल हक़्क़ वयहदी इला सिरातिल अज़ीज़िल हमीद वक़ाल अल्लज़ीना कफ़रू हल अदुल्लुकुम अला रजुलिन युनब्बिउकुम इज़ा मुज़्ज़िक़्तुम कुल्ला मुमज़्ज़क़ इन्नकुम लफ़ी ख़ल्क़िन जदीद अफ़्तरा अलल्लाहि कज़िबन अम बिही जिन्नह बलिल्लज़ीना ला युमिनून बिल आखिरति फिल अज़ाबि वज़्ज़लालिल बईद अफ़लम यरौ इला मा बैना अयदीहिम व मा खल्फहुम मिनस समाइ वल अर्द इन नशअ नख़सिफ बिहिमुल अर्द औ नुस्क़ित अलैहिम किसफ़न मिनस समाइ इन्न फी ज़ालिका लआयतन लिकुल्लि अब्दिन मुनीब वलक़द आतैना दाऊद मिन्ना फ़ज़ला या जिबालु अव्विबी मअहु वत्तैर वअलन्ना लहुल हदीद अन इअमल साबिग़ातिन वक़द्दिर फ़िस्सर्द वअमलू सालिहा इन्नी बिमा तअमलून बसीर वलिसुलैमान अर्रीह गुदुव्वुहा शहरुन वरवाहुहा शहर वअसलना लहु ऐनल क़ित्री वमिनल जिन्नि मन यअमल बैन यदैहि बिइज़्नि रब्बिह वमन यज़िग़ मिनहुम अन अम्रिना नुज़िक़हु मिन अज़ाबिस सईर यअमलून लहु मा यशाअु मिन महारिब वतमासील वजिफान कल जवाबि वक़ुदूर वासियात इअमलू आल दाऊद शुक्रा वक़लीलुम मिन इबादियश शकूर फलम्मा क़ज़ैना अलैहिल मौत मा दल्लहुम अला मौतिही इल्ला दाब्बतुल अर्दि तअकुलु मिन सअतिही फलम्मा क़र्र तबय्यनतिल जिन्नु अन लौ कानू यअलमूनल ग़ैब मा लबिथू फिल अज़ाबिल मुहीन लक़द कान लिसबईन फ़ी मस्कनिहिम आयह जन्नतानि अन यमीन व शिमाल कुलू मिन रिज़्क़ि रब्बिकुम वश्कुरू लहु बलदतुन
طيبة ورب غفور فأعرضوا فأرسلنا عليهم سيل العرم وبدلناهم جنتين ذواتي أكل خمط وأثل وشيء من صدر قليل ذلك جزيناهم بما كفروا وهل نجازي إلا الكفور وجعلنا بينهم وبين القرى التي باركنا فيها قرى ظاهرة وقدرنا فيها السير سيروا فيها ليالي وأياما آمنين فقالوا ربنا باعد بين أسفارنا وظلموا أنفسهم فجعلناهم أحاديث ومزقناهم كل ممزق إن في ذلك لآيات لكل صبار شكور ولقد صدق عليهم إبليس ظنه فاتبعوه إلا فريقا من المؤمنين وما كان له عليهم من سلطان إلا لنعلم من يؤمن بالآخرة ممن هو منها في شك وربك على كل شيء حفيظ قل ادعوا الذين زعمتم من دون الله لا يملكون مثقال ذرة في السماوات ولا في الأرض وما لهم فيهما من شرك وما له منهم من ظهير ولا تنفع الشفاعة عنده إلا لمن أذن له حتى إذا فزع عن قلوبهم قالوا ماذا قال ربكم قالوا الحق وهو العلي الكبير ومن يرزقكم من السماوات والأرض قل الله وإنا أو إياكم لعلى هدى أو في ضلال مبين قل لا تسألون عما أجرمنا ولا نسأل عما تعملون قل يجمع بيننا ربنا ثم يفتح بيننا بالحق وهو الفتاح العليم قل أروني الذين ألحقتم به شركاء كلا بل هو الله العزيز الحكيم وما أرسلناك إلا كافة للناس بشيرا ونذيرا وإن من أمة إلا خلا بشيرا ونذيرا إلا كافة للناس بشيرا ونذيرا ولكن أكثر الناس لا يعلمون ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين قل لكم ميعاد يوم لا تستأخرون عنه ساعة ولا تستقدمون